लग्गी, जोहार होरमरिन, कस रअदर? एन गुक्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लोर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ओन्टे फग्गु डंडी मेन्तओन जेका लोक डंडी हिके, हाँ। और एन डंडी मेन्तअना ती मुन्द एन बआ बेद्दोन का अगर निमन अख़ना रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू फग्गु परबन एका उल्ला मनाबअनर और इदिन मनाबअना गही ख़ोख़ा एन्देर उइजी रई और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू फग्गु परब गही एन्देर महबा रई। अगर अदी गही पत्त नू निमन अख़ना रई तो एंगन कमेंट जरूर ननके, होले एन निमन फग्गु परब गही पत्त नू तेंगोन का ई परबन एकासे मनाबअना ओरी मंजा और ई परबन एन्देर गे मनाबअनर और अउलम एन्देर गे मनाबअना इदिन चाड़ रई, अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन, हाँ। तो नीम कमेंट नू एंगन जरूर ननके, होले एन निमन मेन्तअना गही चिहुट ननोन, हाँ। तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। डंडी गा एन सन्नी कन तेंगा लगदन मुन्दा ई डंडी गही अन्नी अनैत कोहा जे रई आद महबा रई, हाँ। तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। हाई चाँदो एन्देर चाँदो यो कुला लिखाया रेंगा लागी रे, कुला लिखाया रेंगा लागी। अयो गे चाँदो एन्देर चाँदो यो कुला लिखाया रेंगा लागी रे, कुला लिखाया रेंगा लागी। अयो गे यारी गासिया मया यारी गासिया रे रजनी एर एरगा लागी रे, दिसन एर एरगा लागी। अयो गे यारी गासिया मया यारी गासिया रे रजनी एर एरगा लागी रे, दिसन एर एरगा लागी। अयो गे चाँदो एन्देर चाँदो यो कुला लिखाया रेंगा लागी रे, कुला लिखाया रेंगा लागी। अयो गे चाँदो एन्देर चाँदो यो कुला लिखाया रेंगा लागी रे, कुला लिखाया रेंगा लागी। यारी गासिया भैया यारी गासिया रे रजनी एर एरगा लागी रे, दिसन एर एरगा लागी। अयो गे चाँदो फागो चाँदो यो कुला लिखाया रेंगा लागी रे, कुला लिखाया रेंगा लागी। अयो गे चाँदो फागो चाँदो यो कुला लिखाया रेंगा लागी रे, कुला लिखाया रेंगा लागी। एन गुक्तन का नीम डंडी गही रागेन दव लेखन झुकचकर है ना। एरा ई डंडी नू एन एंड़ गो जे कड़ी रई अदिन एन किर्तार की तिंगन। तेरा बहुत पहटा तरा इदिन ई चाँदो फगु चाँदो यो कुला लेखा अरेगा लगी हूँ बअनर। और बहुत पहटा तरा अरेगा चिया भैया, अरेगा चिया रे, राजी नेरर अरगा लगी, देसा नेरर अरगा लगी। तो ई डंडी गही अनैत कोहा महबा रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ओन्टे सन्नी कन घटना मंजकी रहचा। अदी गही पत्त नुम बाचका रई का आर गे एड़पा पल्ली ख़ोंड़हा नू जे दुखे रहचा पहिले आद मुंजरा अउलम बअनर फग्गु परब मनाबअना ती उन्दुल आगे। तो आगे ना अदिनुम एरर की आलर गे ही जिया नू पहिले दुखे रहचा। मुन्दा एकासे फग्गु चंदो अरगिया अन्नेम आर गही जिया अरा कया अरा ख़ोंड़हा अरा पड़हा नू सुखे बरचा। आगे ना ई डंडी नू बाचका रई का ई चंदो भैया नन्ना चंदो ती एकाने जुदा रई अरा ई चंदो जे रई आद एकासे कुल्ला लेखा अरगा लगी और राजी गही सुखे, देश गही सुखेन एरर की ई चंदो जे रई अरगा लगी और ई चंदो जे हिके, फग्गु चंदो हिके। आगे ना ईद कुल्ला लेखा दव लेकन कोहा ले अरगा लगी एन्ने लेखा बअर की ई डंडिन किर्ताचका रई, हाँ। एरा एन फग्गु परब गही पत्त नू अगर निमन तेंगोन होले ई डंडी गही जे विशेषता रई, आद अइय्या दव लेकन पता लगू, हाँ। तो एन घोखदन का नीम एंगन जरूर कमेंट ननोर ताकि एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता फग्गु परब गही बिहय तन तेंगा ओंगोन, आगे ना एन असरा एरोन निम्है कमेंट गही। और निमा गे एंग्है वीडियो दव लग्गिया होले लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके और नीके एंग्है चैनल नू पुना रअदर होले चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे।